आगी पड़ोसण चुगली करण आगी, बोर को आण के बैठगी, तो ज्यां तै मैं सत्संग में कोनी जा सकती। मैं इन सारी चीजां खातर कहूँ हूँ कि हम कितना ही जरूरी चीज हो, वह सारी चीज छोड़ के ने अर भगवान का काम पहले नंबर पर रखां। अर इसका फायदा के हुआ है कि फिर भगवान आपका काम करदी हाणी आपने नंबर एक पर रखेगा। भगवान का, हम तो, म्हारे खातर तो भगवान एक है, भगवान खातर तो म्हारे जिसे लाखां पड़े हैं, म्हारे तो बढ़िया बहुत घणे हैं, भगतां का के ओड़ है। तो परमात्मा के आगे तो लाइन लाग रही है निरी। ये परमात्मा पहले किसका काम करेगा? जरूर या चीज तो देखेगा, मेरे काम कुण आया है। भगवान बेवकूफ कोनी ने, पागल भी कोनी, के कहवें उसने, भोळा बेशक कहवें हैं, लेकिन ज्ञान का सागर है। म्हारे भीतर की बेरा है उसने, ऊपर तै कितना ही चोपड़ी जाओ, जब एक बाल्टी पाणी में माड़ा सा दूध मिला के ले जावां हां ना, उसने इस चीज का भी बेरा है। क्योंकि नहीं तो सीधी सी बात है, अगर आपका ब्योंत पाइया दूध का है तो पाइया ही दूध ले जाओ, बाल्टी भर के दिखावा करण की के जरूरत है? हम कदम कदम पे दिखावा करां, भीतर किम्मे हो है, बाहर दिखावां हां न्यू, जणु तेरे तै फालतू भगत हम किसे के नहीं, हम ही है सर्वश्रेष्ठ हां। लेकिन परमात्मा ने के कहवां हां आपां? अंतर्यामी, जानी जाननहार, करण करावणहार, उसने भीतर का बेरा है, तो उसने न्यू नहीं बेरा होगा ये भीतर तै के सोचे हैं अर बाहर तै के दिखावा करें। तो पहले नंबर पे परमात्मा का काम रखना, इसका मतलब आपने वो एक नंबर पर रखेगा। आप अपने सर्कल में देखो, एक लुगाई इसी है जो आपके कंधी है, आपके गैल हो ली। मैं अस्पताल में दिखा के ल्याणी हूँ बे, मेरे काली हो रही है, आपके गैल चली जा। आपके घर ने किमे दिक्कत होगी, आपके धोरे खड़ी पावे। आपके घर ने ब्याह है, जापा है, वा आपका साथ देवे। उसने जब काम पड़ेगा तो आप बाकी सारा ने छोड़ के सब तै पहले उसका काम करोगे, जी करके करोगे। अक या मेरे सारी हाण खड़ी पावे है अर इसने आज जरूरत पड़ी है तो मेरे सारे काम एक ओड़ ने, पहले इसका ही काम करूँगी। परमात्मा के ऊपर यू शान चढ़ाण का यो बखत सै। भगवान आवे है एक बर पूरी सृष्टि के कार्यकाल में। सतयुग में नहीं आंदा, त्रेता में नहीं आंदा, द्वापर में नहीं आंदा, कलयुग के आखिरी ओड़ पे आवे है, ईब इस टाइम। तो वो के कहवे है, ईब मेरी सुण लो। अर आवे भी के करण है, के धान बो रहा है अक आपां ने सारा ने कटवाण खातर ले जागा? ना बाड़ी बो रहा, थम सारे एक दिन खातर चालो, मेरी चुगवा आइयो। किस काम आया है? हम सारे रोवां पीटां हां, हम सारे दुखी हो रहे हां, हम सारे समस्याएं के बीच में हां। अर हमने मुद्दे पड़ पड़ के ने रात ने नींद नहीं आई, जब बैठ के ने खाट पे अर सारे दिन रोई गए अर कोई सुणनिया नहीं पाया, जब वो दहाड़ मार मार के बुलाया है, हे भगवान आजा, हे लीली छतरी आला सुण ले, हे ऊपरला ईब तो किते सुणदा गिणदा हो तो। हमने इतने दुनिया भर के निमंत्रण दिए हैं उस ताईं कि तू एक बार आ जा। हम मर लिए नहीं तो कोई अपना नहीं रह रहा दुनिया में, जब परमात्मा बुलाए। और आप सोचो, उसकी मेहरबानी, उसकी दया का कोई ओड़ है? और वो भगवान हुंदी हाणी आ गया म्हारी पुकार सुण के ने। अर आके ने के कहवे है, मैं सारी चीज ठीक कर दूंगा, थम चिंता ना करो। या बहुत बड़ी बात है। तो इस टाइम में परमात्मा ने एक बार म्हारे तै न्यू कहवे है, थम मेरी सुणो अर उसते थम सारे ठीक हो जाओगे। हम सारे दुखी हां, उन दुखां ने दूर करण खातर आया है परमात्मा। अपने किसे काम को नहीं आया, म्हारे काम आया है। उसने कहवे हैं बिगड़ी बनानिया, बिगाड़निये हम हां सारे। और किसे का खोट कोनी। कदे आप न्यू सोचो मेरा घर बिगड़ गया तो और किसे ने बिगाड़ दिया, पड़ोसी में कोनी या हिम्मत है, हमने आपे बिगाड़ लिया। माता जी बोलो ना, एक तो 2 बजे आए, क्यों आणा पड़या? क्योंकि भगवान तै सीखी या चीज, अक एक बार जब उसके काम आवां हां ना आड़े, तो 100 मण शान मान ले है भगवान। अक ये मेरे काम आए थे, क्योंकि जितना बड़ा आदमी होवै है ना, घणा शान मान्या करै। निखट्टू आदमी तो कोनी मानै। आप उसके कितने ही काम कर लो अर वो 1 मिनट में नाट जा। मनमाना रोज साथ दी जाओ आप, अर एक बार आपनै जरूरत पड़ै जब वे कन्नी काट जा। पर जितना श्रेष्ठ आदमी होगा, उतना वो थोड़े का भी घणा मानेगा। माड़ी सी भी कोई मदद कर दे तो हम याद राखांगे। शरीफ आदमी की या खासियत हो है, अर वो तो भगवान है। भगवान की ईब जब थोड़ी सी मदद करां हां ना, तो वो इतना शान मान ले है कि वो पूरे 5000 साल फिर म्हारे काम में आई जा है। यो बहुत बड़ी उसकी विशेषता है। Our you उसके ऊपर शान चढ़ाण का बखत पड़्या है, क्योंकि हमनै तो रोज जरूरत पड़ै, उसनै कद जरूरत पड़ै म्हारी? तो जां तै इस टाइम परमात्मा आवै है, उस टाइम में सब तै पहली चीज तो उसकी सुणां। अर सुण के नै जितना जितना सुणदे जाओगे, एक टांग पै खड़े होण की नहीं कहंदा भगवान, भूखे मरण की भी नहीं कहंदा। ईब ताईं हम जितनी चीज करदे आए नै, नंगे पैर जावां हां, घूम घूम के जावां हां, मूधे पड़ के जावां हां, सारा दिन भूखे मरां हां, सारी रात कीर्तन करां हां, जागरण करां हां और परिक्रमा करदे हांडां हां, तीर्थां पे जावां हां, कावड़ धर के ल्यावां हां सिर पे। भगवान नै आके बताई, इतनी खूब बात करण की किमे जरूरत कोनी थी, मन्नै कोनी कही यार, इस तै राजी कोनी हूँ मैं। एक ए मिनट में सारी खत्म। भाई किसनै कही थी 16 सोमवार भूखी रहिए? मन्नै तो कोनी कही। तो ईब उसनै जब पूछी कि तू राजी क्यूकर हो, तो उसनै काम बताया यो। न्यू बोले, जिसनै भी मेरे आण का नहीं बेरा, उन सारां ताईं मेरे आण की खबर दे दूं। बस ले बात खत्म। अर इस खबर देण में लागै के है? इन मातायां नै, ये माता इस गाम की, आप देखो इनकी शुभ चिंतक कितनी है आप सारे गाम की। इननै जब ज्ञान सुण्या, यूट्यूब पर देखी क्लास, ज्ञान सुण्या, तो इनकै न्यू समझ में आई कि न्यू खड़तल आपणी भाषा में कोई ज्ञान सुणावै नै, तो वो समझ में आवै म्हारै गाम आळियां कै। तो ये बिचारी इतनी दूर तै बड़म्बै गई, इननै नहीं बेरा था बड़म्बा कित सै, ना कदे गाम में, ना कदे इनके पड़ोस में था, गुआंढ में था, ना रिश्तेदारी थी, ना कुछ नहीं। लेकिन न्यू भी नहीं बेरा था कितने घंटे में पहुंचांगे, कड़ै कै जाणा है, लेकिन पहुंचे। अर पहुंच के इननै या चीज बताई कि म्हारै गाम में न्यूए सुणाया हो एक बार म्हारै गाम आळी मातायां नै, उनकै समझ में आ जाएगी अर वे सुखी हो जाएंगी। उन ताईं भी हम सुणवाणा चाहवां हां। आप देखो, आप तै इननै दाणे नहीं लेणे, आप तै इननै तीळ नहीं मांगणी, आप तै इननै चढ़ावा नहीं चढ़वाणा, कुछ नहीं। लेकिन अंदर तै या कितनी बड़ी सेवा की भावना थी कि म्हारै गाम आळियां ताईं भी सुणाओ, न्यूए आके सुणाओ। फेर इनकी जब ये पहुंचे ना उड़ै, इनकी उस चीज पै राजी होके नै, अर भगवान नै या चीज थी, अक कित्ते भी हो, कड़ै बुलांदे हो, जाओ। अर जां तै माता जी, ऑपरेशन होणे के 2 दिन के भीतर हमनै आणा पड़्या, क्योंकि इन तै या कहण की हिम्मत कोनी थी कि ना माता जी, इब तो ऑपरेशन करा लिया, इब तो टाल कर दो, महीने पाछै आवांगे, क्योंकि इनका मन टूट जांदा। अक म्हारी इच्छा है इब्बे आओ। तो या चीज आपनै सीखण की है। ये माता जो उड़ै तै बुला के ल्याई है हमनै, अपणे खातर नहीं आई, इननै तो ज्ञान सुण राख्या था। ये तो क्लास रोज यूट्यूब पे भी सुणै थी, इननै तो बेरा पड़ रहा है, लेकिन आप सारां ताईं सुणाण खातर, क्यूकर म्हारा आळ्यां कै भी समझ में आ जा तो उनकै भी फायदा हो जाए, क्योंकि यो अपणे रिवाज है गामां में। अपणे पुराणे टाइम में, ईब तो खत्म होंदी होंदी सारी ये चीज खत्म हो ली, नहीं तो पुराणे टाइम में के था, आप तो बूढ़ी बूढ़ी जो माता हो, उननै तो खूब देख्या होया है। बटेऊ भी आया करदा नै, तो इतनी सारी मिठाई ल्याया करदा अर दो दो बर्फी सारां में बांटा करदे। पूरे कुणबे में जितने घर होंदे पड़ोस में, चाहे थोड़ा थोड़ा देंदे, लेकिन सब तै बांटा करदे, क्योंकि अपणी चीज हो, उसमें अपण्यां का सारां का हक हो है, बांडे सिर सबकै आणा चाहिए। तो या चीज भगवान आके नै जब देवै है, यो है असली प्रसाद। तो यो इननै मिल्या, तो इननै भी सोची या चीज अक सारां कै बांडे सिर मिलणा चाहिए। अर म्हारा आळे कदे रह जा सही सुण्या बिना, इनकै न्यू होगी कदे म्हारै सुणाण में कसर रह जा, तो हम कित्ते तै बुलाणे आओ, लेकिन इन तै सुणवावांगे। तो थारे तई या चीज सुनाण खातर इनने इतनी मेहनत करी। अर इस चीज पर राजी होके ने बड़म्बा में है जो इब ज्ञान गीत सुनावां थे ना इंदर शर्मा बाबा हैं, उनने भी या चीज सोच दी है। इनका फोन आंदी है, हाँ बरीक, ये जब भी बुलावें इनके जाना ही है, क्योंकि या चीज परमात्मा ने भी सिखाई, जिनने ये गीत लिखे हैं, जिनते हम सारे सीखे हाँ, उनने भी सिखाई कि परमात्मा का ज्ञान सुनाण खातर दुनिया के किसे कूणे ते भी निमंत्रण आवे है तो उड़े जाके सुनाओ। अर इस चीज खातर ना गर्मी की परवाह, ना सर्दी की परवाह, ना बरसात की परवाह, किम्मे हो चाहे। आपका आज तूफान आ जांदा, यू गाम उजड़ जांदा तो भी आंदे हम, किम्मे हो लेंदा चाहे, क्योंकि जिसके काम लाग रहे हैं ना, बाकी चीज उसने देखनी है, सारी चीज वो संभालेगा, हमने तो हाँ करनी है। अक ठीक है, तन्ने हरिश्चंद्र का मिसाल नहीं आवे है? अक वो काल के लाग रहा था तो उसने जो कह रखी थी उस चीज पर खरा उतरना है, चाहे उसे की बहू आगी, उसे के छोरे ने फूकण खातर। लेकिन के कही, अक जो कायदा है वा चीज तो देनी पड़ेगी। अपना जमा करवा के ने अर खर्चा जब आड़े फूक सके है, उस टाइम न्यू नहीं देखी ना, यो तो मेरा छोरा है, अक या तो मेरी ये बहू है, मेरी ये औलाद है, या चीज नहीं आई बीच में। तो ईब परमात्मा आया है माता जी इस दुनिया में, म्हारे खातर आया है, अपना कोई काम नहीं करवाना। हम सारे मरे पड़े हाँ, न्यू सोच लो, जब परमात्मा ने आना पड़ा। इतने हम ठीक ठाक थे, इतने उसने कोई जरूरत कोनी थी आड़े नीचे आने की। आपके बालक इतने ठीक ठाक खेलते हो, इतना आप भी न्यू सोचोगे ठीक से मैं अपने काम निपटा लूँ, बालक खेलन लाग रहे हैं। लेकिन जब वह रोआ पीटी पे आ जावे ना, जिस टाइम वह रोण पीटन लाग जावे और एक दूसरे के थपड़म थपड़ा हो जावे, तो अपना काम छोड़ के उनका झगड़ा निपटान आना पड़ेगा। परमात्मा ऊपर ते हम सारे दुखी हो लिए, जहाँ ते आना पड़ा उसने। और सारे दुख मिटान की ताकत है उसमें। वो इतना बढ़िया है, आप जब तई नहीं देख लोगे ना उसने, इतने आप न्यू सोचो, मेरा ब्याह होया ना उस दिन मैं बड़ी खुश थी, मेरा छोरा होया उस दिन मैं बड़ी खुश थी, मेरा पीलिया आया उस दिन हम बहुत राजी थे सारे। आपकी खुशी के ये दिन हैं कि आपके बालकां का कोई खुशी का दिन हो, के आपका खुद का जीवन का हो, के आपके भाई का, बाप का, भतीजा का, के उनका कोई दिन हो, बस जीवन में खुशी के ये क्षण हैं। लेकिन जब आप परमात्मा ते मिलोगे ना, उस दिन आपने बेरा पाटेगा असली खुशी और सुख के हो है। ये सारे टैं टैं हैं राम राम का आगे। इन सारा ने एक ओड़ ने कर दोगे ना, एक एक ताखड़ी में धर दो इन सारी चीजां ने। आपके जीवन के जितने भी सुख के पल हैं, उन सारा ने एक ताखड़ी में रख लो। दूसरी ताखड़ी में धर लो आप परमात्मा ते एक बर का मिलना। जब आप उसने देखोगे, वो पालड़ा भारा पड़ेगा। जी हाँ। इसते सिवा मैं और किमे बता नहीं सकती, क्योंकि वह इसी चीज है जो आप देखोगे तो ये समझ में आवेगी। सुनाने ते न्यू क्यूकर बताया जाए कि वो कितना प्यारा है। कोई कितना प्यार करे है, कोई कितना सुख दे है, अक उसने मिलके किसा लागे है, या चीज के बताई जा सके है शब्दां में? बोल के नहीं बताई जा सकती, महसूस करी जा सके। और वो जब महसूस करोगे आप, जब आपने उड़े ले जाके उसके आगे बिठा देंगे। अक परमात्मा का मिलना इसा हुआ है। पहली चीज के होगी, आप इस दुनिया ने भूल जाओगे। या दुनिया है भी कोई। मन्ने एक एक साल की विधवा लुगाई जो 20-25 साल की विधवा हुई ओड़ी, मन्ने वह नाचदी देखी है भगवान ते मिलके ने शामी। जिसका बालक खू रहा था ना 20 साल ते, लापता हो रहा है, बेरा ही नहीं, मन्ने वह नाचदे देखे हैं, गांदे देखे हैं। ये सारे दुख इसे हैं जिनकी दुनिया में कोई दवाई नहीं, कोई पेन किलर कोनी बना पाई साइंस। लेकिन परमात्मा ते मिलना और उसकी याद और उसका ज्ञान इसी चीज है कि आपके भीतर जितने भी दुख हैं ना, उन्हें खुरच के मिटा दे है वो। उस दर्द का असम भी नहीं रह जांदा। आपके मुंह ते या चीज कुहा देगा, अक न्याल हो गए हम तो। ईब परमात्मा तै मिल्या पाछै जो किमे इच्छा थी, सारी पूरी होगी, हमनै सब किमे पा लिया। या चीज आपके मुंह तै ना कुहा दें तो हम भी अड़े उलाहणा दे दियो आप। तो यो बेरा देण खातर आप सब धोरै भेजे हां परमात्मा नै। अपणी मर्जी तै नहीं आए। थाम के मेरी बुआ लागो हो? ना मामे के, ना मामे आड़ै, ना बुआ, ना बाहण बैरा की, किम्मे भी कोनी नै। लेकिन परमात्मा के कहणे तै आए हां, क्योंकि उसनै एक चीज और खास बात बता दी। उसनै बताई अक जो पाछले जन्मां में थारे बाहण भाई, मम्मी पापा थे नै, थम तो इस जन्म आळां नै जाणो हो, पाछले जन्मां में भी तो रहे हैं अपणे घर के। भगवान नै बताई, उन टोहण का एक तरीका है, यू ज्ञान जाके सुणा दो, जिसके समझ में आ जाएगा वह थारे घर के। तो आप न्यू सोच लो, हम तो अपणे घर क्यां नै टोहण आए हां। इस जन्म में तो कोनी, पर के बेरा थारे में तै कुण सी पाछले जन्म में बुआ हो, चाची हो, बाहण हो, माँ हो, भाई हो, आपां सारे एक दूसरे तै मिले हुए हां, लेकिन पाछले जन्मां में हां। अर वे पाछले जन्म वे हैं कि थारे में तै इब ज्यूकर आपां बाहण बाहण हो पाछले जन्म में। अर आपनै शरीर छोड़ा हो तो मैं कितनी रोई होंगी अक मेरी बाहण नै शरीर छोड़ दिया। मैं अगर मन्नै शरीर छोड़ा हो तो थारे में तै जिसकी बेटी होंगी, वा माँ कितनी रोई होगी, वो बाप के। हम सारे एक दूसरे तै मिले हुए हां पिछले जन्मां में। ज्ञान सुणांगे तो याद आ जाएगा, हाँ, ये म्हारे अपने हैं। ईब ज्यूकर आज आपके बीच में बैठे हां, सारां के बीच में, मन्नै आप कोए भी इसे नहीं लाग रहे के जणू पहली बार। मैं आप पै डांट भी मार सकूं हूँ, मार भी दूं, बोलोगे तो चूं चपड़ करी, अर ले डांट मार दूंगी। अपण्यां पै मारी जा सकै है ना, बाहर क्यां पै मार सकै है कोई? नहीं तो डर लागणा चाहिए, थारे गाम में आ रहे अर थमनै उठण भी नहीं देंदे, पाणी भी नहीं पीणा, उठणा भी नहीं, बोलणा भी नहीं, पाछै नै देखणा भी नहीं, इतना कसूता कंट्रोल। नहीं तो डर म्हारै होणा चाहिए, अक किते ये तो हमनै पीट गेरे, अक म्हारे गाम में आके नै अर हमनै ही धमकावें, लेकिन डर नहीं लागदा, बल्कि प्यार लागै है, अपणापण लागै है कि इन ताईं जो चीज देण आए हां, कदे नै इनके भीतर ना जावै। तो आप सारे अपणे अपणे लागो। भगवान के बच्चे हां ना सारे, तो एक वो ए बाप थारा और वो ए बाप म्हारा, तो आपां एक घर के नहीं हुए? अरे थोड़ी बार पहले बताया था, एक के घर तै आए हां परम धाम तै। आड़ै तो के हो गया, आड़ै तो एक घर में जो तीन बाहण हैं, वे भी कोई कित्ते ब्याह दे, कोई कित्ते ब्याह दे, मन मानै 6-6 साल मिले भी कोनी, इसा भी हो जा। तो न्यूए आपां एक घर तै आ रहे हां आड़ै, आड़ै न्यारे न्यारे हो गए। आप अपणे घर में रहो हो, हम और किते रहवां हां, वह और किते रहवें हैं, बस इतना ही फर्क है। जावांगे फिर उल्टे एक घर में इकट्ठे हो जावांगे। बाप सारां का एक है, तो फिर हम एक परिवार के नहीं होए? बाहर के थोड़ी हां, दूर के कोनी। तो मैं आपनै ज्ञान तो खैर आप आड़ै माता जी ज्ञान में चाले हैं, आप रोज सुण लोगे। यो एक सप्ताह का कोर्स है, 7 दिन का, आप रोज सुणियो। लंबा कोनी सुणाया जांदा, 1 घंटे का टाइम दे के सुणाया जावै है। आप रोज उसका सुण लियो, अर फिर आप सारां तै मन्नै बहुत खुशी होगी। माउंट आबू जड़ै भगवान आवै है, शिव जी जिसनै भगवान कहवां हां, वो ब्रह्मा के शरीर में माउंट आबू में आवै है, उड़ै उसतै मिल के आवां हां। मैं बहुत खुश होऊंगी अगर आप सारे मन्नै उड़ै मिलोगे तो, क्योंकि मैं भी मेरी जगह तै उड़ै जाऊंगी माताआं नै लेके, आप सारे भी उड़ै मिलोगे। तो आप देखियो, एक साल चाल के नै रोज क्लास करके नै, गीत सुणाया था ना इब इंदर शर्मा, नुहा धुआ तनै उसकी झोली घालूं। थोड़े से आपनै सुणा सुणा के नै, और थोड़ी सी कई चीज आपनै बेरा पड़ जाएगी, फिर आपां उड़ै मिलांगे। और आप सोच भी नहीं सकते आपां नै सारां नै कितनी खुशी होगी। आप भी देखोगे कि दीदी आप उड़ै आए थे ना म्हारे गाम में, और मैं भी पिछाणूंगी कि हाँ थम सारे उड़ै बैठे थे, उड़ै मिलांगे। वो भी एक अपणा घर है। परम धाम तो अपणा घर है ही है, लेकिन परमात्मा जड़ै आवै है साकार में इस दुनिया में, वो भी अपणा घर है। तो ज्ञान तो आप आड़ै रोज सुण लियो, मैं ज्ञान सुणाण नहीं आई, मैं तो आप तै मिलण खातर आई थी। अर यो बेरा देण आई थी, कदे न चूक जाओ। देखो, घर के धंधे न्यूए चालदे रहेंगे। अर भगवान न्यू कहै, मेरे खातर घर नहीं छोड़ना। बाळक भी संभालने हैं, घर वाले भी संभालने हैं, छूछे कर पीलिए भी देने हैं, किसे चीज़ की टाल कोनी होवे। लेकिन साथ-साथ रोज 1 घंटा परमात्मा की भी सुननी है, वो भी तो इसे टाइम आया है। जी। छूछक के चक्कर में जब भगवान छोड़ दिया तो फिर छूछक तो आड़े दिए जाओगे, ईब नहीं तो 15 दिन पाछे, 15 दिन की टाल होगी तो महीने पाछे भी दे दे हैं लोग, लेकिन भगवान तो एक बराबर है। एक बार अगर नहीं मिले तो फिर कदे नहीं मिल सकते, और यू पछतावा बहुत घणा हो जाएगा, क्योंकि फिर यू शरीर छोड़ के न, मर के न, फिर उस धोरै जावांगे न, फिर जब न्यू पूछेगा अक मैं नीचे आया था जब मिलण क्यां तै कोनी आई मेरे तै, तो म्हारे धोरै कोई जवाब नहीं होगा। आपका बाबू आड़ै आपके गाम में आ रहा हो, अर जब बेरा दे दे, मैं उनके गोडा मोड़न आ रहा हूँ, ये आ जाइए, अर थाम ना मिलो, तो बाबू तै आंख मिलाना कितना मुश्किल हो जाएगा फिर। अक इतनी मोटी गलती, तो परमात्मा एक बराबर है। या गलती ना कर दियो माता जी, किम्मे करना आओ चाहे। अर आप सारे जितने बूढ़े हो रहे हो ने, तो और घणा फायदा है, क्योंकि बूढ़ा ने और कम काम है। छोटा के ऊपर घणी जिम्मेवारी होवे हैं, लेकिन कितनी भी जिम्मेवारी हो, 23 घंटा में कर लो अपने काम धंधे सारे, 1 घंटा परमात्मा खातर न्यारा काढ़ दो। ऊं भी ब्याह हो और किमे हो, अच्छी चीज हो, तो एक थाली न्यारी काढ़ दिया करें सूचे मिठाई की भी, अक इसके हाथ नहीं लाना, उसके बाद बाकी बरत लो। तो 24 घंटा में तो 1 घंटा सूचा काढ़ दो परमात्मा खातर। जी। वो घंटा खर्च ना करियो। नणंद ते जो सूट दे दे, फिर वो बरत्या नहीं करते। भगवान ते जो 1 घंटा दे दिया, फिर वो घर क्यां खातर नहीं बरतना। ऊं भी वार के धर द्यां किम्मे भी, तो उस थाली ने भी ना ठाया करें, अपने तो रिवाज है। तो 1 घंटा परमात्मा की सुननी है, बाकी 23 घंटा में अपने धंधे कर लियो। और आप देखोगे, यो 1 घंटा आपके 24 घंटा ने ठीक कर देगा, शांत हो जाओगे आप। दुनिया में और कोई इलाज है नहीं बुद्धि ने ठीक करण का, सिर्फ भगवान आवे जब ठीक करे। तो मैं एक छोटा सा गीत सुना दूं, एक सुना दूं, मेरा कई सुनाने जी करे था।